के पकौड़ी खाला वो पछताला जे ना खाला वो पछताला लिया ई झुमकी के पकौड़ी हो ले ले बहनी का बेचो तारू पकौड़ी बेचता नहीं है बहनी लेबू हां हम ले दो हमको धनी वाले घर के हैं हमारे ना जियो के टावर हमारा दूधू को खराब रे हो अच्छा सिलेंडर गैस रे उरे लगा अरे गिरल हो बाबू ना गिरी हम बगरा के हिला था तनी आराम से देखो मैं पानी तो पकौड़ी में पड़ा लू पानी हपाच देना है ना पोछो होने पानी को दो हम कर दे बस तू बताओ कब लेबू पकौड़ी हम के जो ओखे बुत्ता को खाई पैसा वाला इंदिरा तो ना खाए में पावर हो रुक जा बहनी तनी खाए ना तनी डाल ले तनी डाला जाना तारू जे ठेला के पकौड़ी खाला ना उ बार आवेला हमारे पीछे आदमी लागो रहेला कब बेचे आई पकौड़िया कब बेचे आई हन हमू लग जाए कस्टमर नंबर 1 बन जाएंगे देसीला तेल घर के पेरवा के तू दा जल्दी दा बाबा इंतजार होता अबे हम रोज खानी हो को दुकान पर बहन बिगवा के 50 रुपया के 5 गो देबेला ला 30 रुपया में बाटे दुगो कोल पे गो मस्का आ तोरा माई के लाइक बेहुदा हरामी का पिछवाड़ा खोत हवा बाजार में बैठ जाता सा 4 गो चुरू का हरामी कहेगा अपन माई बाप के जाके खोदिया रे हरामिया मुझे पकौड़ी खिला दे रे ओ ठेला वाली मुझे पकौड़ी खिला दे रे ओ ठेला वाली तुझे पैसा दे दूंगी ओ ठेला वाली मुझे पकौड़ी खिला दे आहो नहीं लाता हो पकौड़ी खाइम करो कैसे देता है 10 रुपया के दे दा 15 रुपया के ले लिए को 15 रुपया की एगो हां ये बाबूजी देखो तनी कितना तपस्या करके हम बनावत तनी हैं देखा 20 रुपया के हमके 2 गो दे दा देखा 5 रुपया खातिर काहे के ठीक है कोनो बात नहीं रोज के ग्राहक कैसे है हमके दे दो काय हम और खाइब देखी दीदी जो पैसा दे देबो उनकरा के हो हम पूरा हम ना खाइब हमारे तो हम ना खाइ पहले हमरा वो छाना तनी गरम निकाल वो निकाल के तू दो ए पता क्यों ए अब एगो मुंह में घुसला एगो के मार के आवे तू के हो रे बोलबू धके मड़िया मिस देबई जे बोलबू हां आवा चाप दे बेदम का ए भैया बस आवा ना चाबा खा के जी चुपचाप बैठी चुप खड़े रही दा बच्चे बस रुक जा निकाल बाजार में ना दुकान हमले पूरा के हो ए पैक कर दो ए पैक कर दो के हम गाड़ी लेके जाएम सास माई मंगल वाली अपने 2 मिनट वेट करी हम रखना खा हां हम रखना खराब हो काहे हम ये तो पूरा लग जब हम पैसा देते हैं साफ झगड़ाइन बिया तुम तरा पलट के दे दो दे या पानी हमके दा हो ए बाबूजी देखी रउआ रुक जेब लेकिन इहां के नाम नहीं रुके के नाम देते एगो गांव में राज 6 खानदान के ये का हो पैसा दी ना निकालो तो का करे रे क्यों रे बड़ा बड़ा रखा वाला सुना कस्टमर घटी छिना कहीं के रारी तो का दू लब तक हो पैसा दी कम पैसा पकौड़ी ले लेबे हम आपका घर से लेके आए हैं हां जेही झापी खींचब ना बेटा का करबू आ हो म आवा क्यों रे ए बाबूजी ने वचीरा तनी करा के करा कर गया हां हो चिरा थाई मैं गांव लंगा से मंगाइया होई देखो सुरेश के पतो है ये सब गांव तबाह रहले कर ए बाबूजी रे हम ठेला देखत रहो ई झुमकी उनकर झोटा नाव खरीद तो कह देबो आए क्यों रे बब्बे रे बताओ हमारा पर छोड़ के चल गेल पकौड़ियो ना खा पारी अब का करी अरे बाप सास में सुतो वाली का सरप्राइज को दी हो खिया दी गक मिलन होई हैं दाल भात रोज खात क्यों रे अरे बाप रे बाप क्यों रे जाते पकौड़ी छिनरा ले आके बस देखो तो रे महंगा हो 100 रुपया के 2 गो 100 रुपया का 2 गो को चाहिए कहीं को जरते मुंह में नींद में लेके छाप डालू काल पकना के मिल को बमना भेजले कोलानी का के घरे अलाम को लिए घूमे के नहीं चिमनी पे उगले तो कहां से पकौड़ी मिल गई हम गोरा चिमनी पर तो पैसा देला रहे ना तुम किने हई क्यों रे खाला चोटक लागला उहे भेजले हां कहीं किन के लेके आइली ह किन के लेके आनी हम ही भेजने नहीं हो हां लगता
हो रानी बड़ा चटा चश्मा के सिला घिउ में ना छने बिया झुमुकिया के दुकान पके कौन झुमुकिया के दुकान को हाथ रे की बामाला तोड़ देला स कौन भी है घर में रे? अरे रानी सुरेशा अब छिनारी पतो मारब की तार बेले सरक जाई भोसड़ो कैसे तू कहली हमर भतार के नाम रे काहे ना घर में तोर भतार के नाम पतो कौन खातिर रखल बड़ा ई आदमी को परेशान करे खातिर है? का छीन मु खइबू त कह पतो किन गेली बे झुमुकिया के दुकान पर पतो कीन के नहीं खेला लिया पतो चोरा के लिया ये पकौड़ी काहे भाभी खुद कल से के साथ में किल्ले बानी झुमकिया के ठेला पके पकौड़ी सब हां हां उहे नाम भेलसिया बड़ा चटक बाटे झुमकिया हम ही हन हाँ का बात बा का बात बा कहत या छिनारी के हम बहुत पैसा में टावर बाटे हमरा के दे पकौड़ी खाए के देनी रानी लेके भाग गेलिया अब रहुए बताई धंधा कइले बानी 2 रुपया कमाए नहीं एगो औरी खा लला एगो औरी तू खा ले गोली हम खा लेम ओला लोला करो लाख है बेचारी झुकिया के घर पकौड़ी के पैसा मांगे हैं हम घरे का गोले ले का करे पैसा के दी की हो ले चिन्हते नहीं खे की हो पागल सफाइया अरे बहनी पागल है झुमकी एकदम साफा ही है तो झुमकिया के पकौड़ी के किरिया चीर फाड़ के निकाल दे बहुत तो पैसा दिया दा सर देखबा खोले बिया हम ना कोलम दूसरा दुकान बस ले ले तू कहत हमरा ई हम का करी बहनी हमर बुझाते नहीं के देखी चाची जी हमरा के नहीं खी जानत हमर पैसा बस दिवा दे एगो बाबा रहलावा कहत लगी सुरेश के पागल पतो भी आ उहे थके आइल बनी ये छिनरिया यही है चलत कमाई ए लग जाऊ वो पैसा भेजले हम कि ना कहां मा कहां मा का बात बा हो ई छिनरी ना फिर में आइल बे खा के हमर पकौड़ी हल खइले बे दुगो लेके जरते मुंह में डाल देला से सुतार ये है कुल तू काम करते रे हमारी इज्जत में लगली तोहरे खातिर न लेनी दबलत पुखाए खातिर न घरे हमार पकौड़ी ना बन जाई तोर माई बनावे ले कम ये करे भाई एक दिन निकनो और नहीं के बनावे तो तहिया ले बस नहीं के मिलत तहिया ले खाली वे बहिनी मार भात कसहु रोटी भात मिल जाउने ढेर कहां ले गए चुला लिया यहां पकौड़ी छानी हैं मन गैस नहीं के मिलत 25 दिन पे एगो कहां जा 25 दिन देखी बाद मिली इतना लक दुपहरिए बात रो ए गोइठा बहिनी। बोझ के बनावत तनी पकौड़ी हमर मेहरारू पागल ना पागल हिय अच्छा पागल ही हमर मेहरारू ना पागल हिय अच्छा। ऐसे हमरा के माफ कर दो बड़ी सुंदर है हमर रानी अब बताओ तार कितना भइल में जोर बा बहुत बहनी हम डेराई हम का कही हमर सुनर को कितना के खइले वाली 105 रुपया के पागल बड़ी 105 का गाले का ठोर लगा लगा खाते पकौड़ी ठीक बा हमर शिकायत मत करिया मुखिया है गांव चार गो पकौड़ी खूब आनंद रहा हमर पते न रहल देखी राव नाम तो सुनले रही ना लेकिन मैं ना आलू आई, हम लोग देखले ना बोला। रही लग दे लेकिन मुखिया जी रे वो चोटी वाला काम करते ही निमन नहीं एक छिनारो ब्लैक मनी कमाता है ब्लैक बात देते हैं छिनरो ना कहल जाला ए जी कहल जाला कोई के इज्जत दो ए दो गल हमरा कबे जी कहले के झुमकिया के कहिए ये जी छिहत रो याद रख लेना आज के मम्मी ले घर नहीं आने बड़ा चटक तार पकौड़ी चला आधा किलो लेके आई हम झुमकिया के ठेला पर के पकौड़ी हर हर जगह पर फेमस बाटे 500 रुपया ला हमर माई के भर पेट खिया दी चल रानी आओ हम भर पेट खा लेल बोलू ना चलो पलंग मचका देखल जाओ कहले हियो जे हमार झुमकी पर के ठेला पर के पकौड़ी खाई रात भर पलंग गचकाई अब